एक दिवस तिन त्रियो कियो, बैठ झरोखे मुजरा लियो। सब सूरन को बोल पठायो, यह सुन भेव उरबसी पायो। भूखन वह अंग तिन धरे, निज आला ते निकसन करे। मुसकी ताजी चढ़ी बिराजै, निस को मनो चंद्रमा लाजै। सवैया। श्याम छुटे कच कांधन ऊपर, शोभत है अति ही घुंघरारी। हार श्रृंगार दिपै अति चार सौ, मो पहती नहिं जात उचारी। रीझत देव अदेव सबै, सुखां बपरे नर देव बिचारे। बाल को रोक सबै तज शोक, त्रिलोक कुलोक बिलोकत सारी। हार श्रृंगार बनाय कै सुंदर, अंजन आंखिन आंज दियो। अति ही तन बस्तर अनूप धरे, जन कंदरप को बिन द्रप कियो। कलगी गजगाह बनी घुंघरार, चढ़ी है कै हुलसात हियो। बिन दामन ही एक कामन यो, सब भामिन को मन मोल लियो। सीस फबै कलगी धुर रो, सब लालन को सरपेच सुहायो। हार अपार धरे उर मै, मन देख मनोजव को बिरमायो। बीरी चबात कछु मुस्कात, बंधे गजगाह तुरंग नचायो। श्याम भनै महलोक की मन हो, मानन को मन मोहन आयो। दोहरा। प्रभावती रानी तबै, ताको रूप निहार। रीझ अधिक चित में रही, हर अरसर गयो मार। कबित। कै दो काहू रिख इंद्रासन ते ढार दयो, कै दो एह सूरज सरूप धर आयो है। कै दो चंद्र चंद्र लोक चोर कै सिपाही बन, मेरे जन तीरथ अनैबा को सिधायो है। कै दो है अनंग अर्धंगक के अंतक ते, मानख को रूप कै कै आपको छुपायो है। कै दो यह ससिया के रसिया ने कोप कै कै, मेरे छलबे को कछु छल सो बनायो है। चौपई। जब लौ बैन कहन नहिं पाई, तब लौ निकट गयो बहु आई। रूप निहार मत होय झूली, गृह की सगलता सुध भूली। सोरठा। पठाए दूत अनेक अमित, दर्भ तिन्हों को दयो। कह्यो मुहूर्त एक, कृपा करो ए गृह बसो। कबित। कै दो अलकेश हो के सस हो, दिनेश हो के रूप हो के भेष हो, जहान में सुहाए हो। शेष हो सुरेश हो गणेश हो महेश हो जी, कै दो गत तेष तुम बेदन बताए हो। कालिंद्री के ईश हो के तुम ही जलेश हो, बताओ कौन देश के नरेश्वर के जाए हो। कहो मेरे ईश के काज निज देश छोर, चाकरी को भेष कै हमारे देश आए हो। हौं ना अलकेश हौं ना सस हौं दिनेश हौं ना, रूपहू के भेष कै जहान में सुहायो है। शेष ना सुरेश हौं गणेश हौं महेश नहीं, हौं ना जगतेश हो जो बेदन बतायो हौं। कालिंद्री के ईश अथ तेष मैं जलेश नहीं, दक्षिण के देश के नरेश्वर को जायो हौं। मोहन है नाम आगे जय हौं ससुरारी, धाम शोभा सुन तुमरी तमाशे काज आयो हौं। सवैया। तेरी शोभा सुन कै सुन सुंदर, आयो इहाँ चल कोस हजारों। आज मुहूर्त है तिथ को कछु साथ मिले नहीं त्रास विचारों। प्रीत है धाम एह हमरे निज नार बिना नहीं और निहारों। खेलो हंसो सुख सो तुम हूँ मोहि देव बिदास सुरार सिधारों। बात बिदा की सुनी जब ही बिन चैन भई न सुहावत जी की। लाल गुलाल सी बाल हुती तत्काल भई मुख की छब फीकी। हाथ उछाए हनी छतिया उर पैलस यो मुंदरी अंगुरी की। देखन को पीको तीखी प्रगटी अखियां जुग जानक ही की। दोहरा। मन तरफुत तव मिलन को तन भेटत न जाए। जीभ जरो तिन नार की दै तुहि बिदा बुलाए। कबित। कोऊ दिन रहो हस बोलो आछी बातें कहो, कहाँ ससुरार की अनोखी प्रीत भागी है। यह राज लीजै या को राजा होय कै राज कीजै, हाथ चाह दीजै मोहि यह जी जागी है। तुमको निहार की मार न सुमार मोको, ताते बेसुमार भई नींद भूख भागी है। तहाँ को न जाहै मेरी सहज को सोय आन, लगन निभोगी नाथ तेरे साथ लागी है। एक पाय सेवा करो चेरी, राख नीर पारो तुम ही। एको बारो मोरी इच्छा पूरी कीजिए। यह राज लेओ हाथ उठाए, मोको टूका देओ। हम सो बढ़ावो नेहु जाते लाल जीजिए। जो कहब कहो जहाँ भाखो तहाँ चलीजै हो। ऐसो हाल हेर नाथ कबहूँ बसीजिए। याही ठौर रहो हस बोलो आछी बात कहो। जान ससुरार को न नाम फेर लीजिए। सवैया। क्यों निज तरी तज के सुन सुंदर, तोहे भुजे धर्म जात हमारो। राज करो अपनो तुम ही सुख सो, इन धामन बीच बिहारो। मैं प्रगट्यो जब ते तब ते, तज कान त्रिया नह आन निहारो। क्या तुम ख्याल परो हमरे मन धीर, धरो रघुनाथ उचारो। क्रूर उपाय करो ललना तुम, केल करे बिन मैं न टरोंगी। भाज रहो बकहा हम ते तुम, भांत भली तोहि आज बरोंगी। जो न मिलो तुम आज हमें, अब ही तब मैं बिख खाए मरोंगी। प्रीतम के दरसे परसे बिन, पावक मैं न प्रवेश करोंगी। मोहन बाच। चौपई। रीत यह कुल परी हमारे, सो मैं कहत हूँ धीर तिहारे। चल किसहु के धाम न जाही, चल आवे चोर तिह नाही। जब यह बात त्रिय सुन पाई, निज मत भीत जह ठहराई। हूँ चल धाम मीत के जै हूँ, मन भावत के भोग कमै हूँ। सवैया। आज पयान करूंगी तहाँ, सखी भूखन बस्त्र अनूप बनाऊं। मीत के धाम बदेओ मिलेओ, निस होत नहीं अब ही मिल आऊं। सावन मो मन भावत के, लिए सात समुंदरन को तर जाऊं। क्रूर उपाव करो सजनी, पिय को तन कै तन भेटन पाऊं। चौपई। जब ते मैं भव मो भव लीओ, आन त्रिया सो भोग न कीओ। जो ऐसो चित रिझियो तिहारो, तो बकहा बस चलत हमारो। ना पियान धाम तव करो, नरक परन ते अत चित डरो। तुम ही धाम हमारे आयहो, मन भावत को भोग कमायहो। बातें करत निशा पर गई, त्रिय को काम करा अत पही। अधिक अनूपम भेष बनायो, ताको तिह गृह ओर पठायो। तब मोहन निज गृह चल आयो, अधिक अनूपम भेष बनायो। तकियन की चपटी उरबसी, मोम मार आसन सौ कसी। बिख को लेप तवनु मो कियो, सिव रिझाए मांग कर लियो। जाके अंग तवन सो लागै, ताके लै प्राणन जम भागै। तब लौ नार गई वह आई, कामातुर है कै लपटाई। ताको भेद कछु न जानेओ, उरबस को कर पुरख पछानेओ। तासो भोग अधिक जब कीनो, मन में मान अधिक सुख लीनो। बिख के चढ़े मत तब भई, जम के धाम बिखै चल गई। उरबस जब ताको बध कियो, सुरपुर को मार्ग तब लियो। जहाँ काल शुभ सभा बनाई, उरबस यौ चल कै तह आई। ताको अमित दरब तिन दियो, मेरो बड़ो काम तुम कियो। निज पत को जिन त्रिय संघार्यो, ताको तैं एह भांत प्रहार्यो। दोहरा। जा दुख ते जिन स्त्री यह, निज पत हन्यो रिसाए। तिसी दोख मार्यो तिसै, धन्य धन्य जमराए। इत श्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे। 109 चरित्र समाप्त। मस्त शुभ मस्त। अफजूं। सवैया। पूरब देश को ईश रूपेश्वर, राजत है अलकेश्वर जैसो। रूप अपार कर्यो करतार, किदो असुरार सरेश ना तैसो। भार भरे भट भूधर की सम, भीर भरे रन एखल जैसो। जंग जगे अर धंग करे, अर सुंदर है मकर ध्वज कैसो। चौपई। ताके पूत होत गृह नाहीं, चिंत यह प्रजा मन माही। तब ते मात अधिक अकुलाई, एक त्रिया ते निकट बुलाई। कन्या एक राव की लही, सो नृप के बर बेकह कही। रायपुरा के भीतर आनी, रूपेश्वर के मान नह मानी। जन कह रहे ब्याह न कियो, ताहे विसार चित्त ते दियो। तवन नार हठन हठ गही, ताके द्वार बरस बहु रही। सवैया। राव रूपेश्वर को अरथो, नृप सो कुबका ते ऊपर आयो। भेद सुन्यो इनहूँ लरबे का, सैन जितो जोह ते सो बुलायो। दुंदुभ भेर बजाए रिसाए, चढ़्यो दल जोर तुरंग नचायो। ब्रह्म कुमार सितार हजार, मनो जल रास कै भेटन धायो। चौपई। उमड़े अमित सूरमा दोहि दिस, छाड़त बान तान धन कर रिस। धुक धुक परे बीर रन भारे, घट घट गए कृपानन मारे। नाचत भूत प्रेत रन माही, जंबुक गीध मास लै जाही। घट घट मरे बिकट भट लरकै, सुरपुर बसे बिरंगनिन बरकै। दोहरा। बज्र बान बरछिन भए, लरत सूर समहाए। झटपट घट छित पर गिरे, बसै देव पुर जाए। सवैया। दारन लोह पर्यो रन भीतर, कौन बियो जो तहाँ ठहरावै। बाजी पदांत रथी रथ बारज, जूझे अनेक ते कौन गनावै। तीर कृपानन सैथन सूलन, चक्रन कौ चित भीतर ल्यावै। कोप करे घट खेत मरे भट, सो भव भीतर भूल न आवै। ढाल गदा प्रग पट्टिस दारुन, हाथ त्रिशूलन को गहकै। बरछी जमधार छुरी तरवार, निकार हजार चले खहकै। जग को जीवो दिन चार को है, कै बाजी नचाए परे कहकै। न टरे भट रोस भरे मन में, तन में बृन बैरन के सहकै। बीर दहूँ दिस केतब स्याम, मुख ऊपर ढालन को धर जूठे। बान कमान धरे मठ सान, अप्रमान जो आनन के रन छूटे। राज मरे कहूँ ताज गिरे, कहूँ जूझ अनेक रथी रथ टूटे। पौन समान बहे बलवान, सबै दल बादल से चल फूटे। बांध भंडारन कौ उमड़े, भट चक्रन चोटत फंगन की स्यों। तीरन सौ बर बीरन के उर, चीर पटीर मनो बरमा त्यों। मूंडन ते पग ते कट, कोट गिरे कर सायल से यों। जोर बडो दल तोर महाखल, जीत लए अर भीतन की ज्यों। चौपई। ऐसी बिध जीतत रन भयो, बहुर धाम को मार्ग लयो। तौ मैं नार भेद सुन पायो, रन को जीत फिर सुर आयो। आछे अरुन बस्त्र तन धारे, दुहूँ हाथ नर एर उछारे। उठो दरब सो सकल लुटायो, आप सती को भेख बनायो। जिह मार्ग राजा होय आयो, तहीं आन त्रिच तिह बनायो। तब लौ राय आय ही गयो, हेरत तवन सती को पहयो। राय बेस ते ओर निहार्यो, निकट बोल प्रीत बचन उचार्यो। जाको सोध लेहो तुम जाई, कौन सती हुआ बै कह आई। दोहरा। सुनत राव को दूत बच, तहाँ पहुँचियो जाए। सकल सती को भेद लै, नृप पद कह्यो सुनाए। चौपई। या सुन बचन रीझ नृप रह्यो, धन धन मुख ते तिह कह्यो। हम यांसो कछ प्रीत न जागी, मेरे हथे दे जी लागी। दृग मो को मैं भेद न चीनो, अब लो ब्याह न यांसो कीनो। जिन नारन सो प्रीत लगाई, सो ए समय काम नह आई। ताती मैं ए अबै ब्याहूँ, तन लग यासो नेह निबाहूँ। बरत अगन ते ताहि उबारो, मो सो जरी न तन को जारो। चिता अगन जो सती जगाई, बिरहानल सोई ठहराई। ताके धीर भावरें दीनी, रंग उती रानी बिध कीनी। एही चरित्र नृपत को पायो, सब रानिन चित ते बिसरायो। अपनी आज्ञा के बस कीनो, जानक दास मोल को लीनो। दोहरा। ता दिन तैं तासो घनी, प्रीत बड़ी सुख पाए। सब रनियन को राव के, चित को दियो भुलाए। इत श्री चरित्र पखियाने, त्रिय चरित्रे मंत्री भूप संवादे। 110 चरित्र समाप्त, मस्त सुभ मस्त उपजूं। चौपई। दुर्जन सिंह राव इक भारी, दिशाचार जिय करत जुहारी। ताको रूप हेर बल जावहिं, प्रजा अधिक मन में सुख पावहिं। दोहरा। ताहि देश आवत जो जन, ताको रूप निहार। ह्वै चेरे तिह पुर बसै, सब धन धाम बिसार। चौपई। जब वह नृपत अखेटक आवै, स्वानन ते बहु मृगन गहावै। बाजिन साथ आबियन लेही, अमित दरब हुस नाकन देही। नित प्रति अधिक मृगन को मारै, सदा सुबन के बीच बिहारै। दोउँ हाथ 100 तीर चलावै, ताते तहाँ जान पसपावै। एक दिवस नृप अखिट सिधायो, कारो हरन हेर ललचायो। सींगन ते जीयत गह लैहौं, जाको घाय न लागन दैहौं। हेर हरन कै तुरत भायो, पाछे चलियो तवन को आयो। जब परदेस गयो चल सोई, चाकर तहाँ न पहुँच्यो कोई। राज प्रभा एक राज दुलारी, राजा को प्राणन ते प्यारी। धौलर ऊच तवन को राजा, मनो चंद्रमा कोल बिराजै। तपती नदी तीर तिह बहै, सूरज सुता ताहि जग कहै। पंछी तहाँ चुगत अत सोहै, हिरन हारन को मन मोहै। सुंदर ताहि चरोखो जहाँ, काढ्यो आन राय मृग तहाँ। तुरत वाय श्रमित तिह कीनो, श्रृंगन ते श्रृंगी गह लीनो। यह कौतक नृप सुता निहार्यो, यह आपने हृदय विचार्यो। मैं अब ही ए नृप को बरौं, नातर मार कटारी मरौं। ऐसी प्रीत राय सौं जोरी, काहू पास जात न तोरी। नैन सैन दै ताहि बुलायो, मैन भोग ते साथ कमायो। ऐसी फबत दोहन की जोरी, जनक कृष्ण बृखभान किशोरी। दोहूँ हाथ ते कुचन मरोरै, जन खोयो निधनी धन टोरै। बार बार ते गरे लगावै, जनक नृप को द्रप मिटावै। भोगत ताहि जंघ लै कांधे, जन द्वै मैन तरकसन बांधे। भांत भांत सौं चुंबन कीने, भांत भांत आसन ते दीने। गह गह तासौं गरे लगाई, मानो रंक नवो निध पाई। सोहैया। मीत अलिंगन आसन चुंबन कीने, अनेक तिकोन गनै। मुसकात लजात कछु ललता सो, बिलास लसै पिय साथ तनै। झमकै जर जेब जराय निकी, दमकै मन दामन बीच घनै। लख नैक प्रभा सजनी सबही, ए भांत रही अतरीज मनै। कंचन से तन है रमणीय, दृग अंचल चंचल है अनियारे। खंजन से मन रंजन राजत, कंजन से अति ही कजरारे। रीझत देव अदेव लखे, छब मैन मनो दो सांचन ढारे। जोबन जेव जगे अति ही, शुभ बाल बने दृग लाल तिहारे। दोहरा। प्रीत दोहन की अत बढ़ी, प्रिय पिया के माहे। पट छूट्यो निरपट भए, रह्यो कपट कछ नाहे। भांत भांत आसन करै, तरन तरन लपटाए। मोद दोहन को अत बढ़ियो, गणना गनी न जाए। चौपई। चिमट चिमट नृप केल कमावै, लपट लपट तरनी सुख पावै। बहस बहस आलिंगन करही, भांत भांत सो बचन उचरही। दोहरा। भांत भांत आसन करै, भांत भांत सुख पाए। लपट लपट सुंदर रमै, चिमट चिमट त्री जाए। चौपई। भांत भांत के अमल मंगाए, बिबिध बिधन पकवान पकाए। दारू पोस्त और धतूरो, पान डराए कुसुम्बड़ो रूरो। दोहरा। अमित आहुआ की बरी, खाए चढ़ाई भंग। चतुर पहर भोग्यो त्रिय, तौ न मुचियो अनंग। तरुन तरुन तरुनी तरुन, तरुन चंद्र की जौन। केल करै बेसै दो, हार हटै सो कौन। चतुर पुरख चतुरा चतुर, तरुन तरुन को पाए। बेस बेस लावै गरे, छिनक न छोड़्यो जाए। चौपई। जो चतुरा चतुरा को पावै, कबहु न किंचित ते बिसरावै। जड़ कुरूप को चितहि न धरै, मन क्रम बच ताहि को बरै। दोहरा। चंदन की चौकी भली, काष्ठ द्रुम किह काज। चतुरा को नीको चितियो, कहा मूढ़ को राज। सोरठा। तरुन पतरिया नीक चपल, चीत भीतर चुभियो। अधिक पीयर वा मीत, कबहु ना बिसरत हृदय ते। सोहैया। रीझ रही अबला अति ही, पिय रूप अनूप लखे मन माही। सोच विचार तज्यो सब सुंदर, नैन सो नैन मिले मुसकाही। लाल के लाल की लोचन लोल, अमोलन की निरखी परछाहीं। मत्त भई मन मान पियो मद, मोहे रही मुख भाखत नाहीं। सोभत सुध सुधारिस सुंदर जोबन, जोत जगे जरबीले। खंजन से मंद रंजन राजत, भारी प्रताप भरे गरबीले। बानन से मृग बारन से तरवारन से चमके चटकीले। रीझ रही सख हौं लखे छब लाल के नैन बिसाल रसीले। भांत भली बिन संग अली जब ते मन भावन भेट गही हौ। ता दिन ते न सुहात कछु समनो बिन दामिन मोल लई हौ। भौंह कमान कुतान भले दृग सायक के जन घाय घई हौ। मार सुमार करी सजनी सुन लाल को नाम गुलाम भई हौ। बारज नैन जिति बनता सब लोक के बांध बिना बध होय हैं। बीरी चबात न बैठ सके बेसंभार भई बहुधा बर रह हैं। बात कहै बिगसै ना बबाह की सो लेत बुलाए सबै बल जै हैं। बाल में हेत बियोम की बाम सुबार अनेक बजार बकै हैं। चौपई। एक सखी छब हेर रिसाई, ताकी कह्यो पिता प्रत जाई। बचन सुनत नृप अधिक रिसायो, दोहिता के मंदर चल आयो। राजसुता ऐसे सुन पायो, मो पित अधिक कोप कर आयो। तब तिन हिरदय कह्यो का करो, उर में मार कटारी मरो। दोहरा। बिमल चंचला चित लखी, मीत कह्यो मुस्काए। तै चित क्यों व्याकुल भई, मोहे कह भेद सुनाए। चौपई। राजसुता कह ताहि सुनायो, या ते मोर हिरदय डर पायो। राजा सो किन्हूँ कह दीनो, ताते राव कोप अत कीनो। ताते राव क्रोध उपजायो, दोहुअन के मारन हित आयो। अपने संग मोहे कर लीजै, बहुर उपाय भजन को कीजै। बचन सुनत राजा हस परियो, ताको शोक निवारन करियो। हमरो कछु शोक न करियै, तुमरी जान जान ते डरियै। दोहरा। दृग अबला ते जगत में, पीबद नैन निहार। पलक एक जीयत रहै, मरे न जम धर मार। सवैया। कंठ श्रीमन कंकन कुंडल, भूखन छोर भभूत धरौंगी। हार बिसार हजारन सुंदर, पावक पीच प्रवेश करौंगी। जूझ मरौं कि गरौ हिम मांझ, टरौं न तौ हठ ताहि बरौंगी। राज समाज न काज किछु सख, पीय मरयो लख हूँ मरौंगी। चौपई। बेस कुंवर जो बचन उचारो, शोक करो नहिं बाल हमारो। हौ अब एक उपाय करिहौं, जाते तुमरो शोक निवरिहौं। हमरो कछु शोक न कीजै, तीर कमान आन मोहि दीजै। मोहकम कै दरवाजो द्यावहो, जा आंगन में सेज बिछावहो। वह काम अबला तिन कियो, तीर कमान आन ते दियो। भली भांत सो सेज बिछाई, ता पर मीत लयो बैठाई। दोहरा। तब अबला चिंता करी, जी ते भई निरास। जियो तपी के सैत ही, मरो तपत की पास। चौपई। पलका पर मीत बैठायो, भांत भांत सो खेल कमायो। भांत भांत के भोगन परही, जी अपने को त्रास न करही। तब लौ चक्रवाक दो आए, राजकुमार दृगन लख पाए। एक धन तान बान सो मारियो, दुती हाथ सर दुती प्रहारियो। दोहों सरन दोहुअन बध कीनो, दोहुअन भून छिनक मै लीनो। तिन दोहुअन दोहुअन को खायो, शंख छोर पुन खेल कमायो। दोहरा। तिन को भच्छन कर दोहन, लीनो चरम उतार। पहर दोहन सिर पै लयो, बैठे नदी मझार। चौपई। चक्रवार सब को तिन जानै, मानुख कै ना कोऊ पहचानै। पैरत बहु कोसन लग गए, लागत एक किनारे भए। दोहै दो अरूढ़त भए, चल कर देश अपने गए। ताको लै पटरानी कीनो, चित को शोक दूर कर दीनो। दोहरा। पौछियन को पोछत धरे, पित की दृष्ट बचाए। पंखी ही सब को लखै, मानुख लखियो ना जाए। देश आन अपने बसे, तीखो सदन बनाए। भांत भांत तासो रमै, निस दिन मोद बढ़ाए। इति श्री चरित्र पखियाने पुरख चरित्रे मंत्री भूप संवादे 111 चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजूं। दोहरा। सूरसेन राजा हुतो समरकंद के माहे, ताके तुल नरेश को और जगत में नाहे। चित्रकला रानी हुती बड़ भागन थी अठौर, रूप सील लज्जा गुनन ताके तुल न और। चौपई। ताकी नृप आज्ञा महु रहई, सोई करै जो वह हस कहई। आज्ञा देश सगल ते मानै, रानी को राजा पहचानै। दोहरा। अमित रूप ताको निरख, मन क्रम बस भयो पीय। निस दिन गृह ताके रहै, और न हेरत त्रीय। चौपई। तब नृपत एक त्रीहै निहार्यो, भोग करौं तिह साथ विचार्यो। रैन भई जब ही लख पायो, पठै दूत गृह ताहि बुलायो। तासो बोल अधिक रत मानी, पर त्रीय घर अपनी पहचानी। ताको चहत सदन में ल्यावै, निज नारी ते अत डर पावै। यह बात चित में मत राखी, खेल समय तासो यो भाखी। ताको कहियो बखतर ते बरहौं, रंको ते रानी लै करहौं। जब यो बचन त्रीहै सुन पायो, राज हेत हियरो हुलसायो। अब हौं होवै त्री रही तिहारे, बरयो चाहो तब बरो प्यारे। एक बात मैं तुम्हें बखानो, मेरो बचन साच जो मानो। जो जीयत लौ नेह निबाहो, तो तुम आज नृपत मोहि ब्याहो। जासो नेहु न कहूँ कीजै, ताको पीठ जीयत न दीजै। ताकी बाह बेअस कर गहियै, प्राण जात लौ प्रीत निबहियै। यह रानी जो ताम तिहारै, ताको डर है हिय हमारै। तुम हो अत ताके बस प्यारे, जंत्र मंत्र तंत्रन के मारे। हौं अब एक चरित्र बनाऊं, जाते तुमसे नृप को पाऊं। सकल सती को काज सवरहौं, अरुण बस्त्र अंगन में करहौं। तुम तै इह रानी संग लै कै, आयहु आप चंडोल चढ़ै कै। तुम हूँ आप मोहे समझायहु, रानी को मम तीर पठायहु। कह बेहुती सकल तिन भाखी, सो सब राय चित में राखी। निसपत छप्यो दिनस चढ़ आयो, बाम सती को भेष बनायो। दिन पे चली सती हठ कै कै, ऊच नीच सबहिन संग लै कै। त्रिया सहत राजा हूँ आयो, आन सती को सीस झुकायो। नृप तेह कहियो सती नह हूजै, मोतै अमित दरब को लीजै। हे रानी तुम हो समझावो, बरत अगन ते जाय बचावो। नृप रानी ताको समझायो, बेहस सती यो बचन सुनायो। यह धन है कि काज हमारे, सुनो राव प्रत कहो तिहारे। दोहरा। सुन रानी तो सो कहो, बात सुनो महाराज। पीय कारण जी मैं तजो, यह धन है कि काज। पर धन गनो पखान सो, पर पत पिता समान। पीय कारण जी मैं तजो, सुरपुर करो पयान।